नमस्कार भोजपुरी श्रोता बंधु, आप सब खातिर हाजिर बाड़ी एगो नया खबर लेके। जी हाँ भैया, आज ये खबर पावर स्टार पवन सिंह जी और खेसारी लाल जी से जुड़ल बाटे, छठ गीत से जुड़ल बाटे, तो पूरा खबर जरूर देखी। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मौत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव। सब खबर फ्री में पहुंची रउआ तक। सबसे पहले गोड़ छुके गोड़ लागत नहीं हम भोजपुरी के तमाम श्रोता बंधु के। भैया हो, सबसे पहले ये कहब कि जे भी पावर स्टार के फैन बाटे, खेसारी लाल जी के फैन बा, वीडियो के नीचे लाइक के बटन में लाइक कर दी और कमेंट में कुछ अच्छा सा कमेंट कर दे रउआ सब। एक तरफ भैया वो छठ के माहौल हो गइल बा, चारों तरफ छठ के त्योहार में लोग एकदम छठ गीत खातिर पगला गइल बा। जी हाँ, छठ गीत रउआ सभे भी छठ गीत सुने नी। छठ गीत भोजपुरी के एगो ऐसा पारंपरिक गीत है जबकि लोग चाहे लगे छठ के समय छठ गीत सुने को मिलो। और ओकरा में भैया हो खेसारी लाल जी के पहल सबसे पहला रहे। पहला खेसारी लाल जी गाना निकाल दिले, 4 मिलियन व्यूज भी आ गए गाना पे और सुपर डुपर हिट भी हो गई गाना। दूसरा गाना भी आज आ चुकल बाटे, लेकिन भैया इन्हें पावर स्टार के गाना के अभी तक कोनो अपडेट नहीं किया हुआ। हालांकि काल खबर मिला रहे कि आज पोस्टर कोई भी समय आ सकेला, लेकिन भैया हो नहीं खे आई। आखिर का बात बा कि पोस्टर नहीं खे आवत, लेकिन भैया हो रउआ सबे क्या भैया हो पोस्टर आवे के बात रहे, लेकिन पोस्टर अभी तक नहीं खे आई। लेकिन आपके सबके बता दी भैया हो, जब पवन सिंह के गाना जो बाटे भैया बहुत ही बवाल गाना बाटे। छठ पूजा में जब गाना रउआ सबे सुनब भैया एकदम मजा आ जाए। तो भैया हो तनी मनी इंतजार करी, काहे कि किसी भी वक्त गाना आ सकेला। हालांकि अभी रउआ सबे खेसारी लाल जी के गाना सुन सके नहीं और ढेर सारा प्यार मोहब्बत दी जा। और पवन सिंह जी के गाना जैसे ही आवता भैया हो हम अपडेट बनाई, अपडेट मिस मत करब। और रोज सब कमेंट में बताएं कि खेसारी लाल जी के गाना सुन ले बा और के पवन सिंह जी गाना के इंतजार करता। काहे कि भैया हो राउर प्रतिक्रिया बहुत जरूरी बा। उम्मीद करता नहीं खबर अच्छा लगा लाइक शेयर कमेंट जरूर कर दे।